द्वादशनाम पञ्जरस्तोत्रम्। पुरस्तात् केशवः पातु चक्रीजाम्बूनदप्रभः, पश्चान्नारायणशक्ति नीलजीमूतसन्निभः। इन्दवरदलश्यामो माधवोर्ध्वं गदाधरः, गोविन्दो दक्षिणे पार्श्वे धन्वी चन्दप्रप्रभो महान्। उत्तरे हलपृथ्विष्णु कत्पकिञ्जल्कसन्निभः, आग्नेयामरविन्दाभः मुसली मधुसूदनः। त्रिविक्रमः खड्गपाणिः निर्रत्यां ज्वलनप्रभः, वायव्यां वामनो वज्रकरुणादित्यदीप्तिमान्। ईशान्यां पुण्डरीकाभः श्रीधर पट्टसायुधः, विद्युक्त्रभो ऋषिकेशः सभायां दिशि मुद्दरी। हृत्पद्मे पद्मनाभो मे सहस्रार्कसमप्रभः, सर्वायुधः सर्वशक्तिः सर्वज्ञः सर्वतोमुखः। कोपकसङ्काशवया पाशहस्तोपराजितः, सबाहाभ्यन्तरं देहं व्याप्य दामोदरस्थितः। एवं सर्वत्र मच्चित्रन्नाम द्वादशशं जरम्, प्रविष्टोऽहं न मे किञ्चित् भयमस्ति कदाचन। एवं सर्वत्र मच्चित्रं नाम द्वादशशं जरम्, प्रविष्टोऽहं न मे किञ्चित् भयमस्ति कदाचन। भयं नास्ति कदाचन ॐ नमैति, आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदाम्। लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्। आर्तानामार्तिहर्तारं भीतानां भयनाशनं, द्विषतां कालदण्डं तं रामचन्द्रं नमाम्यहम्। नमः कोदण्डहस्ताय सदीकृतशराय च, खण्डिताखिलदैत्याय रामाय पन्निवारिणे। अग्रतपृष्ठतश्चैव पार्श्वतश्च महाबलौ, आकर्णपूर्णधन्वानारक्षेतां रामलक्ष्मशः। सन्नद्धः कवची खड्गचापबाणधरो युवा, गच्छन्ममाग्रतो नित्यं रामः पातु स लक्ष्मणः। अच्युताननक्त गोविन्द नामोच्चारणभेषजात, नश्यन्ति सकलारोगः सत्यं सत्यं वदाम्यहम्। सत्यं सत्यं पुनः सत्यमुद्धृत्य भुजमुच्यते, वेदच्छास्त्रं परं नास्ति न देवं केशवात् परम्। शरीरे जर्घरीभूते व्यधिग्रस्ते कळेबरे, औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। आलोड्य सर्वशास्त्राणि विचार्य च पुनः पुनः, इदमेकं सुनिष्पन्नं ध्येयो नारायणः सदा। कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना, वा प्रकृते सुस्वभावात् करोमि यद्यत् सकलम्। परस्मै नारायणायेति समर्पयामि। यदक्षरपदभ्रष्टं मातहीनस्तु यद्भवेत्, तत्सर्वं क्षम्यतां देवनारायण नमोऽस्तु ते। विसर्गबिन्दुमात्राणि पदपादाक्षराणि च, न्यूनानि चातिरिक्तानि क्षमस्व पुरुषोत्तम। इति द्वादशनाम पञ्जरस्तोत्रम्।